प्रणाम भाई लोग, आप सबके स्वागत बा भोजपुरी फैंस क्लब में। चलिए आज हम आतंकवादी फिल्म के रिव्यू करे जा रहे बानी। आतंकवादी जो कि 13 मार्च के बिहार, यूपी, झारखंड, नेपाल जहाँ भी भोजपुरी भाषा लोग सुने वाला बा रिलीज हुई बा, लेकिन 17 मार्च के मुंबई, गुजरात इस समय रिलीज हुई, अभी नहीं भइल। तो बिहार के दर्शकन के का कहल बा आतंकवादी के बारे में बतावे जा रहा बानी कि दर्शक तो पहलका नंबर खेसारी लाल के लुक के बारे में बड़ा ही बड़ाई कर रहा बारे। उ लोग कह रहा कि खेसारी लाल के जैसन लुक दिहल गई बा, आतंकवादी के एक पठानी लुक दिहल गई बा, ओमे खेसारी लाल एकदम फिटा बैठता रे। उनका जो ड्रेसिंग बा, ड्रेस पहने के स्टाइल, गाना गाओ उनमें फिट बैठ गई। तो उनका लोग के 5 में से 4.50% लोग लाइक कहा कि हाँ लुक उनका सबसे बढ़िया बा। स्टोरी आतंकवादी के बहुत ही बढ़िया बा भैया, स्टोरी के लाजवाब बा, आतंकवादी के स्टोरी लाजवाब बा। जी हाँ भैया, देखावल गई बा पहले फिल्म में भी रउआ सब देखल बानी कि गरीब परिवार के लड़का माओवादी बन जाला, लेकिन ए में कुछ अलग स्टोरी देखावल गई बा कि एगो गरीब परिवार के लड़का कानून सरकार के सतौला के चलते आतंकवादी तो बन रहा बा, लेकिन वो देशभक्त आतंकवादी, ई ना कि देश के विरोध, समाज के सुधारल जाता है, देश के नुकसान ना करके बल्कि देश के भलाई करत ही और दूसरा लोग के अपना देश पर हावी नहीं के होके दिहल चाहत। बात कल जाओ ए फिल्म के डायलॉग के, तो डायलॉग भी खेसारी लाल बहुत अच्छा दिले बड़े में। यहाँ तक कि कुछ सामाजिक संदेश भी दिल गई बा, सोशल मैसेज भी दिल गई बा वो आतंकवादी फिल्म से। गाना भी सुपर टूपर हिट बाड़े सब। एमे आइटम डांस भी बा, 2 आइटम डांस बा बॉलीवुड के सॉरी नाम नहीं याद दिखे, उ डांस के लिए बड़ी बहुत ही बढ़िया आइटम डांस बा। खेसारी लाल द्वारा भी 2-3 गो गाना में गावल गई बा जो कि हिट बा। गाना में और कुछ हिट हो गए ना भी, लेकिन बड़ा ही बढ़िया लगा था। लोगों का प्यार दुलार दे रहा बा खेसारी लाल के ए फिल्म के। भीड़ खचाखच लागल बा, लोग टिकट खरीदा तभी भी चल रहा। आतंकवादी अच्छा भी है, अच्छा कनेक्शन और अच्छा ओपनिंग कर ले बिया। आतंकवादी बहुत अच्छा लोग पसंद करता है। एक स्टोरी के लोग 5 में से 5 स्टार दे रहा बा। आतंकवादी के स्टोरी बहुत ही बढ़िया बा। बॉर्डर से लेके बहुत जगह के सीन दिखावल गई बा आतंकवादी फिल्म में। टैंकर जौन होली सब आर्मी के उस सब के दिखल गई बा। यहाँ तक कि बॉलीवुड के जो रंजीत सिंह विलेन हवन उनमें पाकिस्तानी आतंकवादी के रोल निभैले बारे ए फिल्म में बारे, तो उनको के लोग बड़ा ही प्रशंसा कर रहा बा। सुबी शर्मा ही बहुत बढ़िया लागत रही। जौन रोल दिखल गई बा और रोल में ढल गई बड़ी पौन। आप सबके खेसारी लाल यादव खाली पुलिस के ड्रेस में, तो आतंकवादी के ड्रेस में, दोनों में नजर आ रहा बड़े एमें। और अवधेश मिश्रा जी एमें चारों तरफ से मिला के आतंकवादी एगो अच्छा फिल्म बिया भोजपुरी में। जैसे कहल जाला कि एगो जौन चीज एगो बढ़ेला तो भोजपुरी हमने के बढ़ रहा बिया। सत्या आतंकवादी जौन फिल्म बा जहाँ भी रिलीज हो रहा बड़ी सब, गुजरात में, मुंबई में दिखा दिल सत्या के भोजपुरी के एगो फिल्म ऐसा बा। अभी 17 तारीख के आतंकवादी रिलीज होके वाली बिया मुंबई में और गुजरात में, तो इहो दिखा दी कि भोजपुरी में भी अब अच्छा फिल्म बने लगली सब। चारों तरफ से मिला के आतंकवादी के रेटिंग पॉइंट भी सत्या से अच्छा बा। सत्या एकरा से थोड़ा बहुत आगे बा, लेकिन इहो ठीक बा, बराबर बड़ी से दोनों मूवी बराबर बड़ी से। भोजपुरी की दोनों मूवी धमाल मचा दे बड़ी से बॉक्स ऑफिस पर लोग देख रहा बा। यहाँ तक कि बिहार, यूपी के ना भैया भोजपुरी जे ना बोलेला उ लोग भी फिल्म के देखे आ रहा बा। दोनों फिल्म के देखा था लोग, बड़ाई करता लोग कि भोजपुरी में भी ऐसा फिल्म बने लगे से। एक्शन, डायरेक्शन, डायलॉग, एक्टिंग, एक्शन, क्रिएशन, एडिटिंग इतना बढ़िया दोनों फिल्म के बा कि दोनों के फिल्म के 5 में से 5 स्टार लोग दे रहा बा। जे दर्शक जे आता सत्या के देखे खातिर वो आतंकवादी भी देख रहा बा, जे आतंकवादी के देखे खातिर आ रहा बा वो सत्या भी देख रहा बा। तो दोनों फिल्म मस्त बारी से भैया। ऐसे ही खबर खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी वीडियो के और कमेंट करी और शेयर करी, तो और से अच्छा रही। राहुल खेसारी लाल के पब्लिसिटी बढ़ी और ज़्यादा से ज़्यादा लोग भोजपुरी इंडस्ट्री के बारे में जाने। बाय बाय।